असांखे वरी पद्म भूषण पुरस्कार मिलियो सेठ नदोमल हीरानंदानी साहब लाइ। सन 1973 में नारायण वाला प्रोफेसर नारायण दास रतनलाल मलकानी साहब लाइ ज़ोरदार तालियूं ॾियो। ऐं 2018 में जेको विश्व विजेता मुंहिंजो भाउ आहे, मुंहिंजो दोस्त आहे, मूंखे फ़ख़्रु थो थिए वरी हुनजो नालो खणंदे सरकार हुनखे पद्मश्री ॾिनो ऐं तंहिंखां पोइ पद्म भूषण बि ॾिनो पंकज आडवाणी साहब। ऐं उनखां पोइ इतिहास रचियो वियो। इतिहास तव्हां सभिनी ॾिठो 2024 में असांजे गाना भारतीय जनता पार्टी के जितना वधी करे हेॾी वॾी सीटूं ताईं खणी अचण वारा भीष्म पितामह जवाहरलाल कृष्ण आडवाणी साहब खे भारत रत्न पुरस्कार मिलियो। ये सिंधी जा अचीवमेंट्स आहिनि। इने करे असां सिंधी सच्चा हिंदुस्तानी। गीत जेको आहे ख़ुशी जो गीत आहे। खोड़ ख़ुशियूं मनाइजो पर अञा नचजो न, नचण जो वारो ईंदो त मां तव्हांखे ॿुधाईंदुमि। हो मुंहिंजो जमालो जतन सां, मुंहिंजो जमालो अता सां, जेको पटी आयो पैर सां, जेको लड़ी आयो लाड़ सां, Yeah.